थारो पाछो बिया करणो है। हाय काली रोंड री, थारो हियो ठाये माथे है के ना? केड़ो थारे बेर को पाछो बिया करणो है? मम्मी, मारो तो हियो ठाये माथे है। हमें जको छोरा न छोरी बिया करे न, पेल तो प्री वेडिंग करे न, अन भेळा होटलों में घूमण जावे न, अन वोंदड़ ब्याले जद पीळा कपड़ा पेरे ने, नई नई इंस्टा वीडियो बणा, फोटो खिंचावे न, अन लाडी खुले घूंघट फेरा खावे न, रिसेप्शन पार्टी में ओथी तो बुलेट माथे तो लाडो लाडी करे एंट्री, अन पछे लाडो लाडी रो हाथ झाल स्टेज माथे ले जावे न, फूल सजायोड़ा न आगरा फुहारा पड़ा निकले न, अन पछे लाडो लाडी आपस में डांस करे, बे जणा भेळा होवे न। हमें आजकल केड़ा बढ़िया फंक्शन करे, अन मो टोणे कई नी हतो। एड़ा फंक्शन देखन मारे आपरा मन वे फंक्शन करणा। अन मारे टोणे छोरी ने तो बोंदल बेला ऊं पेल महीनो बार निकलता को। अन परणीजती जद घूंघटो तीखो पो काढे, पछे उन घूंघटे ने खरो जकड़े झाले न बेहती। अन पछे लाडो सिकलतो कीज वे। अन हमें आजकल तो हीको दे रोवे कोनी, अन मारे टोणे तो हीको देता पछे बोए बोए बरखो करते, पाड़ो बे पाड़ा भेळा होते। अन पछे छोरी ने हारी मिले, ओए माइतरों में माथे बोंदे जेड़ा। पछे एके कमरी में ब्याह विधि करे, पछे ए लुगाई डरडे डरडे आए, ए हमें लाडी ने जोण आवे। घूंघटा ऊंचा करे करे जो है पछे। अन धणी लुगाई आपस में तो सिकल देखता तो की, ए बिया करे पछे तो 10 दिन पछे सिकल देखता। थने बैठी बैठी ने हमें आवे बड़कोड़, थो टोणे एड़े रिवाज हता। हमें रिसेप्शन पार्टी में ने बहुआई ने मोंडो उगाड़े बिहाड़े तो की पछे भले लागे, भूंडो लागे। थने हमें आवे घणा तनका, ब्याह टाबरे मां हुई है ने हमें पाछो परणीजणो। हमें जाए घरो काम करे जो, टाइम माथे जमाई ने रोटी तो करे दई के कोनी। करे है फंक्शन हमें।